सिंधी ऑफिशियल टीवी में अवां सभिनी सॼणनि खे भलीकार। अवां दोस्तनि सां अहम ख़बर शेयर करियूं पिया त सिंध जे मशहूरु फ़नकार टिकटॉक जी दुनिया में मक़बूलियत माणींदड़ इरशाद जागीरानी जी शाइरी सां शोहरत माणींदड़ रऊफ़ मंगसी खां फुर जी वारदात थी आहे। रऊफ़ मंगसी हिकु प्रोग्राम तां वापसि पंहिंजे ॻोठु मोरू ॾांहुं सफ़र करे रहिया हुआ त रस्ते में फुल शहर जी भरिसां हथियारबंदनि रऊफ़ मंगसी जी गाॾी रोकी महफ़िल में पयल घोर जा पैसा, मोबाइल फ़ोन्स ऐं ॿियो कुझु सामान फुर करे फ़रार थी विया आहिनि। पंहिंजे बहितरीनु आवाज़ जे मालिक रऊफ़ मंगसी जो चवणु आहे त असीं फ़नकार अमुन जा सफ़ीर आहियूं, अमुन जो पैगाम ॾींदा आहियूं, असांजी कंहिंसां का बि दुश्मनी न आहे। संदन चवणु आहे त फुरथियल रक़म ऐं ॿियो सामान वापसि करायो वञे। रऊफ़ मंगसी जे चाहींदड़नि में बि ॾुख जी लहर छायल आहे। उन्हनि जो बि मुतालबो आहे त सिंध जे सुरीले फ़नकार सां थियल वारदात घटिया। सोशल मीडिया ते बि मज़म्मत जा मैसेजिस हली रहिया आहिनि। काफ़ी फ़नकार रऊफ़ मंगसी लाइ आवाज़ उथारे रहिया आहिनि। रऊफ़ मंगसी जो बि चवणु आहे त मूंसां इंसाफ़ कयो वञे।